बना के खाना और 10 घंटा गोरे के बटे तब जाके खाए हम लोग। मत खाई जा, हम खा लेते बना के पहले। कब से कहते नहीं मम्मी जी आई खा लीजिए, आई खा लीजिए ना सेरा जाइए। हमको खाना धिकले अच्छा लगेला, हमका सेराल खाना ना अच्छा लगेला। और नहिरा से ये सीखले बनी, यही समझ दें कहियो ना दुबराई कहने के दलिया ठंडा तो कोनो गत करा। सब्जी तो इतना सुंदर बनेले बनी, मैं गाजरा उजरा में डाल ओल के और इतना टेस्टी बनल बा। फिर मन कहता तंसु के और ले ली, लेकिन ना सबके खाई तो पूछी नू कि कनिया खैले बड़ू कि ना, तब कहब कि हाँ नहीं कि खैले तब ना एक बार और खा ले लिया बा कनिया खाना में। बताओ यही तुम कहीं तंसु के मतलब ढेर लेती तब तो थी पकड़े नहीं देती हूँ। ज्यादा जले खा ओ हम का करी, अभी हम कहतनी कि आवतनी हो तनी बारवा झाड़ ले तनी त गोड़ा हाथ धो के आवतनी त खा लेलु ना। ना मम्मी नमक चिखत रहनी हां ई केवन पतो हिनके लूर लछन रे कि घर में बूढ़ पुराने खाए के पड़ल बाटे आ लेके नमक चीखे लगी। अच्छा ई झूठ ना हो गइल कुल खाना कहां खइले बहन जी, बस एक कर देखनी है कि मन दलिया में नमक सही बाकी ना तो वो खाना न बिक देम। का करम नीमन माई संस्कार देले बाड़ी कि ये बेटी बना के पहले अपन ढीढ़ में डाल ली है तब सास के ली खाना निकाली ना रहे त रात हमारी ये एथु लागल बाकी झूठ कांटा खात रही। ए मम्मी जी सुनी ना रे, खा लेती तब सुख तो हम दु करौरी खा लेती, हम तनी सुख खइनी को खा ला तू ही कुल खा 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 हमारा नहीं के जरूरत। बाप रे बापे को हमनी के बानी जे कि हेसन हो गई जल मरद के खियावल ना जे सास के खियावल ना जे तले हम के खाए के ना कतनो भूख लाग रही पेटो में तो भूख लगल ही बाटे। अभी तो एमे केहू के कमी नहीं खे, एमे माई बाप के दोस्त होखेला, भाई भौजाई के दोस्त होखेला कि बेटी के बहिन के का ननद के लूर लक्षण सिखावल जाला, कैसे ससुरा में रहल जाला कैसे नहीं, घोटे घोटे पियत रह, घोटे कवरे कवरे खात रह, आया बता तो वही अच्छे दे द तो मैं तो झूठ हो गई का घर में लक्ष्मी अइहन। हाथ पोछ ना लेनी पानी से धो अब लक्ष्मी आवेली नहीं की एका को पतो है आवत से कि केतना लक्ष्मीनिया रहत से आवते केतना बढ़ंती होता, लेकिन हमारी घर में कुछ बढ़ंती ना भई आ जेनो तनी लक्ष्मी माई के एतु रहल हवे। अब वो रोटी बना दी रोगा मम्मी जी, रोटी के जनता की रोटी बनाइबो लेके धिकल वो मार ले गुण तो तन गरम हमरो अच्छा लागला। रोटी हम तो खा ले तो काम कर चीनी रोटी खा ले के आ पहले खा के कुल काम क के तब हमरा के दिहल कर काहे कि हमर सास हऊ हम तार पतो ठीक बता एक बार और खा ली हम मन एक बार मन खइले खा ला कम खइले ना खा ला ठीक तब रो के दे तनी खा ला ये और हम पहुंचावत तनी तारा नहीं है ठीक बा। पहले जा न यार सहूर सीख ल तब आई ह। अबे फोन लगा के करा महतारी की यहां कहतनी हैं अबे दुगो मेहरारून के लिया के घरे देखाई अबे लुलु कुकु करस त होखी न के मैं बुढ़िया मेहरारून के बोला के लुलु कुकु करवले बिया काहे ने काहे कर माई संस्कार देले बेकार भौजाई का सिखवले बिया। हेलो हेलो हाँ गोड़ लागतनी। खुश रह बाबू, दीपक बाबू बोलता रह। हाँ का समाचार माई हो माई नहीं छी गोलबड़ी खेत पर खेत पर गइल बाड़ी त ई बतावा का अपनी दीदी के सहूर सिखौले बड़ा का तहर माई सिखौले बड़ी अपने बेटी के का हो गइल कि खाना बनाते बनाते खा लियो आ सास ननद के पूछबे मत करियो घर में। तब मान ली के रोलो ना हो हमने तो भूख लागल तो खा ले लोखियन। देखा बाबूआ सारा सर गलती बतियावा तारा पहले बता देतानी जल्ला तू लइका हो तारा सम का कही। ठीक बा माई आई तो कह दम फोन करे हां माई से जरूर बात करई आ नहीं सही रह रही त अपन बहिन के लिया के जा कह दे अपनी माई से के करा से तने बतिया उतरी। हेलो दिखाओ के हेलो पटी गई ये सुरता वाला बैठे दुगला की रहल भाईवा रहल हवे फोन उठवला सा कह देनी हमें चल चल खाना खा हम खाना ना खाई रे हम ना खाई हम झूठ काट खाई हैं ये तू हो गल बा हमर बेटी हई तो क दिन रोज फूल के रहबू चल के चला खा तो जानते बड़ कि उनकर उहे रहन बा चल रुस मत नहीं एकर महतारी के ओरहन दिहल जरूरी ना बाटे न तो कहे लगी एकर महतारियो के हमर बेटी गलती करत तो हमरा के काहे न खबर पहुंचाओ। अरे एगो बात हैं आखिर करी तो उहे नु करी कि दोसर करे आई तब तू भौजी बोल को कर कपार पौरी ओकरा जतनी भिरी कहे हो जतनी भिरी कहे तोरा के समझाओ त ऐसे तो कहनी कि घर छोड़ के जतनी हो जा बैठम अपन ए जे बैठ के भैंस के गाय के हो खिलाई जाई तबियत खराब हो जाई ना खइबू त ठीक नु जा द बीपी लो हो जाई तो मान ल ना डाटम बोलम ना ओकरा के चाप में राखम त बतावा ऐसा ही ना करी कुछ बनावत रही चल वो या बहुत लोग खियावत सुनत रही चल घर चल खा घर चली का घर चली रे उठ के चल चल लइकी है चल कहां पर चल के खाइवे ल तनी ना तो
ओकर मुंह पर मत बोलियो न त कपार पर चढ़ जाई चल अब, एगो बार तेकर मतलब कहा कि जेहन दिहन होंगे हम खा चल हम काहे के ये लोग के तो नो कर तबो हमर बुराई करते रहत लो बाप रे बाप हिती हिती बात खातिर बन नहर पहुंचा दे तड़ी बूढ़ी बताओ लोग जब बात मुंह जाबी लगा के नानू रही खाना खातिर कह देले बड़ी कि खाना निकाल के खा लेती है भोरे भोरे उठ के हां तो बनाओ तनी अपना चांगप से तब न खाता नी तबो आंखी लागे रहत भौजी काहे रोत रु तू चुप रही ढेर चिकनाई मत माई बेटी जम कइले बने ठीक है कइले बनी जा अरे में हमार का दोस्त बा माइयो के का दोस्त बा बताओ हां दोस्त माई के ये कोई माई के लोग पहुंच गेल बा कि भोरे खाना बना के खा लेती है हमरा के नहीं के दे अजय तो माई खिस दिख में कह देला सातना बात के बुरा ना मानल जाला भौजी इस रिस में जे कहती तो दुखना नहर ले पहुंचा देल बनी इतना करे नहीं वा के देही आगे तब जब आखिर हमरा से खइला पे नु खइला सा पियला सा शांति से रहत ना बात खातिर ना आदमी टेंशन में रहेला कह दे कि खिस में सही बोल देलिया खीस में बोलत नहीं ओई कब कब करे जब भाला हमरा मार देता नहीं हमरा रोका तो नहीं के कोई देखी हमरा हार्ट अटैक बता जावे दुखे खाली खाना के पीछे मरत नहीं जा हमरा तू रोत रहू तो हमरा तना न बुझात नु तना हमरा दुख होता कि हम का तरह के बताई रो मत तू एक एगो तो भौजाई बाड़ू तू हमार तब तो तरला बनिए सब कोई मिल के हमरा के अरे ना भौजी कहा तक मंगा दी बना के मैगी मंगाती 4 गो मैगी बस मैं ओई जंतरी गाजर डलाई में छीमी रखला बनी मर्च और हरियर डालल के मैगी बनाई शिमला मिर्च रहे नु उहो डाल देबे के ना तीत लागेला हम ना खानी सब अरे ना तीत लागल तू ये सही दे डालू तीत लागल इसको रुको हम लेके आवतनी माई से तीत वाला तीत ना आई तावेला हमके निमन ना लागेला हम ना डालेनी ठीक है मत डाली लेके आवतनी मैगी चार पैकेट ठीक नु अब रोई हम मत कह देतनी ए बुची जी सुनी ना हम तो हम के रोवे आज बना के दे दी कासे के बना के एकदम गरम गरम जट जो बाफा जैसे ना निकलेला ओइसे मुंह में डोले में इतना टेस्टी लागला कि मत पूछी काटे वाला चमचा से खा हां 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 काहे जब भी लिया के हम चट दुनी बनावतनी पट दुनी रोवा खा ठीक रहुआ ऐसा ना चाहिए हमरा लेकिन वैसे बूढ़ी सास ना चाहिए हमरा हां सास हुआ ऐसे ना बोले के ठीक नु हां ठीक रोई मत देखो ऐसे कहल जाला एक गाय ससुरा में रहे बस सातिर बन के रहत रहल कि भले गलती है, लेकिन रो देबू तो सब के मनावे आ जाई लेकिन अगर तोइस में रहबू तो तू सोचे तब तरह के लोग गलत कर बतावा हो ये तना ललई ढुकी गइल बा पेट में घर में हमारी दानू ढुकी गइल बाटे हई बतावा है धइले रहनी है कि चल चाय संगे बोर बोर के खाइब हां अरे नैहर के आंखी से कुछ नहीं के देखले कुछ से भेंट तोर माई बाप के नहीं के तोर माई के सौरी में ना डलाई रहे कारे एक दिन खाना के खा लेन रोज हमरा के उठी खा खा बड़ है पैकेट का टोस बात बतियाव तर उन्हें कोन की बुढ़िया के बिस्कुट ना कुचलत टोस गला गला चाय में खानी रहुए पानी ठीक है और देखा के बतेबू त मारब ओ करब जान जी हो एगो पतई बड़ त कपार पर चढ़ के मुताबू हम नहाई जे खले भगवान देखले या सूरज भगवान देखले ओकरा खा के गिर जाई रोवे के नाम तले अखिए खोदा हां चल तरे जे मगर मछ के आंसू गिरावे जन में डाल का बाड़ू आ ऊपर से एथुआ करत पानी की कहता नहीं हम चोरा के खाए के आदत ना हमरा के तू ही कुल खाता ही बड़ी घर में के खाता रे हमर बेटी अलबे जले कुछ देम न तले उ खाई ना पर मन से सबके मुंह में जाबी लागल बाटे ना हमरा खुला बाटे के कौन ला ये खा जा लो धर अली हमरा के मत खा कह जा। जन तक खइले खाती कहत रहत नहीं हम दाह मगे रहते घर में का हला कुछ के खाई तो हमरा के खत्म हो गइल पाँच जे खइले तोर में तू खाता तो अरे मैं चुप करी हम तब ना हमर लड़की आइबे त खइले बिया चुप हाय हम तो चाय में खले रहनी है सुबह काते के गरियावत रहत रिस रे आही ए बचिए त कहत अरु ए कहली कि हम खइले बानी तू ना देखलू भौजी खात रहनी है त सुबह से पहले हीड़ा भर गरियाली कहत रह बेटी खाइए ना सकेले बिना दिहले अरे तो हम तो खाही वाला चीज है ओ बाबलिया न हो अरे जा त अनजाने जाने में हो जाने के सब कर पूरा कहले तनी अब का चाहिए अनजाने में मल चीज कह दे तो नहीं है तू ना रहे तेरे पतो ही बुझा गइल हमारा खाही वाला नु चीज ह अरे त कोहे के न चाही कि खइले बानी कोह जा त कनिए छोड़ सास हो हमरा नहीं से होई सब बोलत मत कब गलती से भी मत बोलो चुप रह ठीक बना माफी मांग माफी मांग गलती करता रुआ ऊपर से हट माफी कर मांगे के बा बुझा तुम का कह देले बानी हां त आइए बेरा से कोन चीज कह दी त देखत आरती उतार तन कि ना वही बेरा ए भौजी ए बेरा से देखी ना घर में कोनो चीज ना रह जब सब खाए में कुछ ना दे खाली नून भात खाई पूरी तू देखी त गला ना दिन त तू कह दी सुन उ माई के तना बुझाला तोरो नहीं के बुझा तो कर सते सते तू पार हमरा ना बुझाई बुझी हई बाटे ना तोरा खाई बना के हमरा माई के दी हमरा जरूरत नहीं है ए बुझी हम ना खाई हम ना देखो बात बनी मान जो माई कोइले बाड़ी बाप रे बाप ई सही कहल बाटे हमारे बेटी हिय त का ह देखै बिगाड़त न बिया एगो पतो हबे त का माने जेगन दे जेगन करिवो हम सोह चली हैं तब त कुछ दिन में झोटा उखाड़ के मारे लगी तब तो हम ना बोली कुछ जोरे बबलिया अरे हम का कही कहत कि ये माई जाए माफी मांग ले चल तो फेर आ गली अरे उ नई हट जाता री तर बुझा दे रे घर द्वार छोड़ के चल
जा जा के रही के तोरा के करी हम बाल बच्चा छोड़ के जा तू अपन ससुरा चल जा हम कहे तू कर नहीं उ माने हमारा अम्मा जी के उनकर गोड़ पर गिरे जाई को जिंदगी में नहीं गिर सकत गोड़ चल चल के माफी मांग हम माफी नहीं मांगे हमरा मार दे थाप ले ना जानम के ससुरा की मारू की मार मगर चल माफी मांग माफी मांगे जाता नहीं पतो ही उनकर भाग गई ना जा कह दो आज की बात से ऐसा गलती मत करो ढंग से उनसे बस रहो बात खत्म अरे माफी मांग ले जो गलती कर रहा हूँ माफी मांगने में कहाँ जाता आखिर बिना मन कौन गलती कइले बनी रे बिना मन के करी हुआ के माफी मांगो कि जादी गलती हो गल भाई आज की बात से ऐसा गलती ना होई जो ई बात कह दे बीच में पड़ल तू काहे बीच में पड़ल बाड़ी अरे बेटी खाई त निमन भी अब तो ये खाली तो खराब हो गइल आज अच्छा तोहरो आँख का पर्दा हट गइल बना तू माफी मांगबे कि ना मांगबे बोल ना, कैसा ही हम हमरो सास करी त तू का करबे बोल हमरो सास सही करी त तू का करबे हम उतना संस्कार देले बनी कि तू ऐसा गलती कर नहीं सकत ओहो गलती ना करी शांति रहो उ ना जाई नहीं है उतना छही तरी पढ़ती है छही तारी भैया के अपना भाई के फोन कर देले बड़ी भैया आवत रे उनको चल पहले माफी मांग ले माई हम तोरा गोड़ पे गिरतन चल के माफी चलो चलो हम खा ले तनी चलो लेकिन खाए के नहीं खे कह दे कनिए माफ कर दे हमर से गलती हो गई नहीं सुरनिया की मैगी धैले बाड़ू जा कटोरी में तो चलो तो चल तो दे खा ले माफी तनी, मांग ले माफी कह ना कि रह जा मत कर ठीक नु